हरिहर बसवा कटावे राजा दशरथ, आंगुरी में गढ़नी के वाचव, आंगुरी बेदनिया मरन राजा दशरथ, के कही के पड़ल बाहेंकार, आंगुरी बेदनिया मरन राजा दशरथ, के कही के पड़ल बाहेंकार। कवन मांगन तोहू मंगलू रानी के कही, दिहलू करे जवारी निकाल। कवन मांगन तोहू मंगलू रानी के कही, लिहलू करे जवाही कर। सगरो अयोध्या में राम दुलरुआ, से कैसे जइहे बनवास। सगरो अयोध्या में राम दुलरुआ, से कैसे जइहे बनवास।